ಪ್ರಸಿದ್ಧ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತಿ, ಲೇಖಕಿ ಮತ್ತು ಪ್ರಕಾಶಕಿ ಗ್ಲಾಡಿಸ್ ರೇಗೋ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಸಭೆ ಮಂಗಳೂರಿನ ಸಂದೇಶ ಫೌಂಡೇಶನ್ ಸಭಾಂಗಣದಲ್ಲಿ ನಡೆಯಿತು. ಈ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಸಭೆಯನ್ನು ಕರ್ನಾಟಕ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ, ಮಾನ್ಸೊಬನ್, ಕೊಂಕಣಿ ಲೇಖಕರ ಸಂಘ, ದಾಯಿಜಿ ದುಬೈ, ಸೇಂಟ್ ಲೂಯಿಸ್ ಕಾಲೇಜ್, ಕೊಂಕಣಿ ಭಾಷಾ ಮಂಡಲ್ ಮತ್ತು ಇತರ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಒಟ್ಟಾಗಿ ಸೇರಿ ಆಯೋಜಿಸಿದ್ದವು. ಸಭೆಯ ಆರಂಭದಲ್ಲಿ ಅಕಾಡೆಮಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಜೋಕಿಮ್ ಸ್ಟ್ಯಾನೆ ಅಲ್ವಾರಿಸ್ ಅವರು ಗ್ಲಾಡಿಸ್ ರೇಗೋ ಅವರ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷಾ ಸೇವೆ ಮತ್ತು ಸಾಹಿತ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಉಲ್ಲೇಖನೆ ನೀಡಿದರು. ಅವರು ಭಾಷೆಗೆ ತೋರಿದ ನಿಷ್ಠೆ ಮತ್ತು ಕ್ರಿಯಾಶೀಲತೆಗೆ ಸಭಿಕರಿಂದ ಪ್ರಶಂಸೆಯ ಮಹಾಪೂರವೇ ಹರಿದಿತ್ತು. ಬಳಿಕ ಗ್ಲಾಡಿಸ್ ರೇಗೋ ಅವರ ಭಾವಚಿತ್ರಕ್ಕೆ ಪುಷ್ಪಾರ್ಚನೆ ಸಲ್ಲಿಸಿ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಅರ್ಪಿಸಲಾಯಿತು. ಈ ವೇಳೆ ಮಾನ್ಸೊಬನ್ ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ ರಾನಿ ಅರುಣ್, ಲೇಖಕರ ಸಂಘದಿಂದ ಡಾಲ್ಫಿ ಕಾಸಿಯಾ, ಸೇಂಟ್ ಲೂಯಿಸ್ ಕಾಲೇಜಿನಿಂದ ಪ್ರೊಫೆಸರ್ ಜೋಕಿಮ್ ಪಿಂಟೋ ಹಾಗೂ ಭಾಷಾ ಮಂಡಳಿಯಿಂದ ರೇಮಂಡ್ ಡಿಕೂನಾ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಹೇಮಾಚಾರ್ಯ ಅವರು ಗ್ಲಾಡಿಸ್ ರೇಗೋ ಅವರ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ, ಸಂಶೋಧನಾ ಕೆಲಸ ಮತ್ತು ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಯ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಅನೇಕ ಉದಾಹರಣೆಗಳೊಂದಿಗೆ ವಿವರಿಸಿದರು. ಗ್ಲಾಡಿಸ್ ರೇಗೋ ಅವರ ಸ್ಮರಣಾರ್ಥವಾಗಿ ಆಯೋಜಿಸಲಾದ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಯ ಅನೇಕ ಪ್ರಮುಖ ಸಂಸ್ಥೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಭಾಗವಹಿಸಿದರು. ಕರ್ನಾಟಕ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿಯಿಂದ ಸಪ್ನಾ ಕ್ರಾಸ್ತಾ ಮತ್ತು ರಾನಿ ಕ್ರಾಸ್ತಾ, ಸಂದೇಶ ಫೌಂಡೇಶನ್, ಮಾನ್ಸೊಬನ್, ಕೊಂಕಣಿ ಲೇಖಕರ ಸಂಘ, ಸೇಂಟ್ ಲೂಯಿಸ್ ಕಾಲೇಜು, ದಾಯಿಜಿ ದುಬೈ ಮತ್ತು ಕೊಂಕಣಿ ಭಾಷಾ ಮಂಡಳಿಯ ಪದ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. सन्नता मेळाव्याने आज उल्लेख मांडला. कोणी अकादमी या विषयामध्ये गाईडन्स सर्व संघटनांनी काय म्हणाल या सगळ्या संघटनांसाठी ग्लॅडबायचो संबंध एकदम लक्षित आसलो. त्यावरून त्या संघटनांक आमी विचारून तांकां सन्नता घेवन हे कार्य आज हांगासर मांडला. पूण म्हाका हांगासर पळयतना बेजार जाता. एका साहित्यिकी आमी तेंचो मान कितलो हें हांगासर म्हाका स्पश्ट कळटा. इतके संघटना असताना त्या संघटनांत 10 जण येयले जाल्यार येना बसून जालो आसताना. पण कितें सांग जे कोण आयल्यात ते खरे मोगी साहित्याचे मात्र न्ही, ग्लॅडीबायचे ते पण पयल्यान पयली जमलेल्या तुमकां सुमेस्तांक मान बघून त्या कार्याक बरो मोगा आसूं, मान आसूं, देव काळ मागता. कोणाची नांवां घालून स्वागत करना तसंच जमले हर एकले आमकां प्रमुख व्यक्ती त्या भायर या संघटनांचे अध्यक्ष आसात. आज हांगासर उलोवपी आसात. तुमकां सगळ्यांनी परत एक फावटी स्वागत मानता. कोंकणीचें काम देवाचें काम म्हणून शिस्त आनी निश्ठेन वावुरलेली व्यक्ती आसा ग्लॅडीबाई. हांव केन्नाय तिका कोंकणीची विरार आनी आपत्ता हांव नापयतलो. तितली गौरवीक स्थिती चळवळ, संघटन, प्रकाशक, पुस्तकां, काही अशे कोंकणीच्या खंयच्याय कामाक ती फाटी सरलेली न्ही. गोंय, बेंगलोर, मुंबई, केरळा खंय आमी वता आसतना आमच्या संघटान ती आसताली. मार्गार बसताली. असली एक दैवादीक स्त्री आनी त्या लागून हांव तिका आमच्या कोंकणीची विरार आनी आपत्ता म्हणून कोंकणीचें बळ जाल्लो आसचें. तशें ऑस्ट्रीन गेलो 7-8 फावटी गेलो. मागीर निमाणे क्षमा अपेक्षिता म्हणून तेंच्या केस संपली. ही म्हाका पयली वळख केली. ताजे उपरांत हांव चिंतांनी कुवेट गेली. मुंबई थोडी वर्सां बंगल्यान काम करलें. बंगल्यान मागीर मेळ्ळें म्हाका. कुवेट गेली. त्या दारांनी एक गजाल उदेली मंगळुरांत. आमच्या इश्टाची वळख मनात एक एसटीकून म्हणून हांगासर एंड्रोडीतून आसा ताजो व्हडलो भाव. ती म्हणाली ऑस्ट्रीन म्हणालो आतां आमी एक सवनेर गाडया तेज्या वडतीक. आमच्या कडेन कांय ना म्हूण कोणें चिंतचें नाका. आमच्या कडेन कसलो विशय आसा. कशें करतना परत्याक त्याच इश्टांक योजीन कस्तेलिनो, सिल्वेस्टर आनी कोण मुंबयचे तांकां बरयलें तांणी पयशे धाडले. तशें वडदी खातीर न्ही, वडदीचो सवनेर करूं मिसांव मुजें बेसांव तुजें म्हणून
ते झाड ती कुईट आसुल्ली ताजे मुखल्या वर्सा हांव जेन्ना मुखले ताजे उपरांतल्या वर्सा ती गांवाक आयली आनी गेट टुगेदर केलें थंय आमच्या शक्तीनगर शक्तीनगर कुडो आसलो बिलकुल एक घर मात आसलें तिजें म्हाका दिसतालें घर ताजे उपरांत